प्रकाश सिंह चिड़िया टोला वाले। हाँ सुन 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 रे नगरुआ के माई कहवा से आइले सकी न टच मोबाइल। हाँ सुन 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 रे नगरुआ के माई कहवा से आइले सकी न टच मोबाइल। कैसे चलेला एक छेड़ला हसे भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। सुन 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 रे नगरुआ के माई कहवा से आइले सकी न टच मोबाइल। कैसे चलेला एक पेरला से छेड़ला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। अरे ये भौजी दिह तू हमके सिखाई कैसे आवेला चलावला से भाई। ये बबुआ हवे ये फर्जी मोबाइल बड़ा तू अनपढ़ समझ में न आई। हाँ ये भौजी दिह तू हमके सिखाई कैसे आवेला चलावला से भाई। ये बबुआ हवे ये फर्जी मोबाइल बड़ा तू अनपढ़ समझ में न आई। कहेला राउर भैया ए बबुआ कहेला राउर भैया ए बबुआ हेगा हो जाला के छेड़ला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। हाँ चोली मेरा खेलू हरदम मोबाइल देखे में लागेला छोट बड़ साई। करता लोग होता के बड़ाई लुटना के मौगी चलावे मोबाइल। हाँ चोली मेरा खेलू हरदम मोबाइल देखे में लागेला छोट बड़ साई। करता लोग होता के बड़ाई लुटना के मौगी चलावे मोबाइल। मिलता माजा काए बबुआ मिलता माजा काए बबुआ बतिया के तोरा पेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। हाँ धड़कन धनंजय से रोज बतियालू राइटर थारू से मिले तू जालू। कराना बबुआ तू इतना शिकायत ढेर जाति बोलबा त करब पिटाई। हाँ सौरभ ये सवरिया से रोज बतुआलू रोशन गौरव से मिले तू जालू। कराना बबुआ तू इतना शिकायत